पकलू है, एकरे शादी में हमन आ हन। अब भुला गए, मैं तो ये हमी मन ला भुला गए हे। अउ कैमरा उधर नहीं हवे। त भैया भौजी भुला गए। मैं भुलाए कोनो नहीं हूँ, मैं अपन सास ससुर घुमा लाऊँ, भौजी गलत हो जाते हैं। मंझला काका के लड़का हरे संतोष साहू। जय जय, जय छत्तीसगढ़। पैसा हे त आगू करे। खड़े हवे, बट नक्सली मन लूट लेला। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके हमारे आज के नए वाले ब्लॉग वीडियो में। मैं हरों आप मन के संगवारी कोमल दास साहू, अब आप मन देखत हो मोर ब्लॉग वीडियो। संगवारी हो, मैं अभी फिलहाल आए हुए हूँ महाराष्ट्र नागपुर में मोर चाचा के लड़का के शादी में। और इहे पास में हवय कोराडी के बहुत ही फेमस देवी मंदिर, जोन ला हमर डोंगरगढ़ बमलेश्वरी के बहिनी हरे, इसलिए बताया जाथे। त आज हमन संगवारी हो, वहाँ हमन ह देखे बर जाथन पूरा परिवार के साथ में। आप देख सकते हो, अगवा के उमर में कर रुके हो। तो चलो संगवारी, पहली मैं यहाँ मिला दूँ मोर चाचा के लड़का मन से, ओकर बाद में मैं आप सब्बो जन ला हमर देवी मंदिर के पूरा नज़ारा दिखाऊँ आप मन ला। अब हमर पूरा निकल गए हमन ह माता जी के दर्शन करे बर हमर पूरा परिवार के साथ में। ये दे मोर श्रीमती हावे, जय जोहार कना वो। जय जोहार संगवारी। तेहू बोल तो बेटा, जय जोहार का तो बेटा। बोल दे बेटा। शर्माथे नोनी ह। अउ मैं सामने से देखा, ये दे हमर पूरा टीम निकल गए हे दर्शन करे बर। अउ संगवारी हो, ये देखो, जिहाँ रथन ना, तिहाँ बहुत बड़े भाप के का हे, का कहते, विद्युत गृह हे, पावर हाउस। ये पुराना वाले पावर हाउस हरे, जोन दिखत हे ना, मैं बाद में अच्छे से एक्सप्लोर करके दिखाऊँ मैं, हाँ। अब ये नया हरे, औषणिक ऊर्जा वाले हरे, मतलब बिजली से, पानी से बिजली बने वाला वहाँ बनथे और यहाँ कोयला से बिजली बने वाला रहिसे, अभी चेंज हो गए हे। एकर बारे में विस्तृत में बाद में बनाऊँ संगवारी हो, दिन मान अलग से वीडियो, ओमा देखो आप मन। अभी संगवारी हो, हमन ला 1 किलोमीटर तक से पूरा रेंगना है सेंटअप वाले। जिस प्रकार से डोंगरगढ़ में सीढ़ी चढ़े लगथे ना, ते यहाँ प्लेन रास्ता में रेंगे लगथे। और हमर लइका मन ह अभी ले थक गए हे ना जी। हाँ भाई। और हमर घर बंधु है ना, मोला गारी देथे, लइका ल पवा ले हे सब, ते ह नींद धरत हस कहिके। और नोनी ह मम्मी कर जाहूँ कथे ना बेटी। झूठ बोलथे संगवारी हो, जही तिहा ले यहाँ धरना नहीं चाहे। आ जा बेटी, चला। अरे, अहो लइका ह ना जनमाथा सो। तो संगवारी हो, ये नवा शादी होए के बाद में बबलू ह, एकरे शादी में हमन आ हन। अब भुला गए, मैं तो ये हमी मन ला भुला गए हे। अउ कैमरा उधर नहीं हवे। त भैया भौजी भुला गए। मैं भुलाए कोनो नहीं हूँ, मैं अपन सास ससुर घुमा लाऊँ, भौजी गलत हो जाते हैं। भाई, मोला भी भुला त हमू मन ला ले आते संग में। नहीं, मैं वहाँ का करूँ, तुम वाले भैया, तुम पीछे आ गया यार, तुम मत करो। त संगवारी हो, ये जगह म नवरात्रि के समय में जैसे हमर डोंगरगढ़ म बहुत भव्य मेला भराथे ना, ओसने यहू जगह म पूरा भव्य मेला भराथे। अउ जेन जगह म रेंगत हन, तेकर अगल बगल म एक से एक दुकान हावय एकरा, फूल वाले के, चूड़ी लुगरा, आनी बानी के रंग रंग के यहाँ दुकान हे संगवारी हो। पूरा लगभग लगभग यहाँ पे 200-250 से भी ज्यादा पास यहाँ दुकान होही। अउ ये भव्य मंदिर हे संगवारी हो, यहाँ देखने लायक हे। अउ रात के समय में तो यहाँ के सुंदरता अउ देखने लायक हो जाथे संगवारी हो। ये मंदिर के संगवारी, जितना सुंदर ये मंदिर हे ना, उतना सुंदर यहाँ के इतिहास हवय, यहाँ के कहानी हवय, जो बहुत ही दिल ल छू लेने वाला कहानी हे संगवारी हो। कभी आपके नागपुर आए के प्लान होही अउ कोराडी मंदिर देखे के यदि विचार बनत होही संगवारी, तो नागपुर से लगभग 15 किलोमीटर के दूरी सावनेर रोड म एक कोराडी स्थित हवय। वहाँ पे ये भव्य महा दुर्गा के मंदिर हवय, महालक्ष्मी के मंदिर हे, जेला कोराडी मंदिर कथे। कभी आप मन ला मौका मिलही तो नागपुर कोराडी मंदिर देखे बर जरूर आहू। ये मंदिर में स्थित माता के मूर्ति के खासियत ये संगवारी हो कि ये दिन में तीन रूप धरथे। सुबह तो एकदम बच्चा जैसे दिखथे और दोपहर में जवान हो जाथे और शाम के समय में आरती के बाद में मतलब एकदम बूढ़ी टाइप के दिखथे। ओकर एक ठन आँखी से निरंतर आंसू के धारा बोहात रहिथे। तो ये बहुत ही आश्चर्यजनक और देखने लायक है संगवारी हो। ई चीज देखे बर आदमी मन ह बड़ जान ले बैठ के वो पल के इंतजार करत रहिथे। आज हमरो ये सौभाग्य संगवारी हो कि हमन ह लोग लइका अउ मोर परिवार के संग में ये माता के दर्शन करके अपन आप ला बहुत ही भाग्यशाली समझत हों मैं ह। तो संगवारी हो, आ गेन हमन ह मंदिर में। अब मैं सबो झन के परिचय करात हूँ अभी। और राम मंदिर में हन। तो सबले पहली तो मैं, मोला जानतेच हो, अब ओकर बाद में मिलथन ए तरफ। ये हरे हमर नागपुर वाले भाऊ, नागपुर वाले संतोष साहू जी। इनके लिए हमको पोरगी ढूंढना है भाऊ, अच्छा से देख लिए रहो। अभी हमर कुलदीप भाई हरे, जो पुराम टोला से बिलोंग करथे। अउ ए तरफ आथन हमन हा, हाँ, ये गुड़िया मन सन, ये मोर सबले छोटे वाले चाचा के सबले छोटे वाले नोनी हरे, तनीषा साहू। अउ ये गुड़िया हा मोर मानदास मामा के लड़की हरे, भूमि, न नोनी? अउ ना वीडियो बनाथे। अउ ये हा हमर घर के हरे, अउ मोर नोनी सन खेलाथे, अउ वो हरे हमर गोपी बहू। अउ गोपी बहू के, चल, जय जोहार बोलो। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। जय महाराष्ट्र। अउ मोर नोनी ह बिकट खेलत हे, वो मगन हो गए। अउ मोर ए बबुआ ह ना संगवारी हो, वो ह एकांत वाले हरे, अकेले। वाह, एक नहीं माने काली, देवता चघ गे मोर बेटी ह। वो मगन होके खेलत हे वो ह। टिक्की लगास बेटा? अउ तोर कमल फूल कहाँ बेटा? तोर टिक्का आहे बेटा, फूल कहाँ तोर बेटा? का मांगे बता भगवान, बता ना। हाँ? चलो बता रहे हो ना। साल में आथों, 4 साल, 5 साल में कोराडी मंदिर के ना, माता रानी के ना, मोला मांगे हूँ, ओकर चरण से। तेह का दे हस? मैं भी दे हूँ इसमें। वैसे माता के दरबार में सब मांगेच बर आथे। हमर इतना क्षमता नहीं कि हम देवी ला हम कुछ दे सकन। संगवारी हो, ये मंदिर के इतिहास के बारे में बहुत से कथा अउ कहानी, किंवदंती प्रचलित हे। कोई मन ह एला झोलन राजा से संबंधित इतिहास में मानथे अउ कोई मन ह एला आदिवासी गोंड साम्राज्य से संबंधित, जैसे कि बमलाई के बहिनी समलाई के रूप में मानथे। आदिवासी मान्यता अनुसार डोंगरगढ़ के बम्लेश्वरी अउ ये समलाई दोनों बहिनी रिहिसे, जोन भीमाल पेन नाम के एक युवा ला पसंद करे, जो ह स्वास्थ्य अउ बरसात के देवता रिहिसे, ओला पसंद करे। त भीमाल पेन ह कथे कि जे ह मोला सूर्य उए से पहिली जे मोला खोज डारही, ओखर साथ में शादी करहूँ करके। अउ निकल के भीमाल पेन ह, तो एमन ला खोजत खोजत दोनों बहिनी ह बहुत दूर चले गे संगवारी हो। डोंगरगढ़ में बमलेश्वरी रुक गे अउ कोराडी में खोजत खोजत ये ह कोराडी में पहुंचिस अउ बेर उगे तहन यहीं पे रुक गे ओह। इस प्रकार से बहुत से कथा एकर प्रचलित हे संगवारी हो, का सही का गलत पता नहीं। कोराडी मंदिर के बारे में कुछ पुराना इतिहास के बारे में का का जानथस करके बता तो बा। वहाँ हमन शुरू शुरू म आरे ना। हाँ। तो छोटे छोटे से मंदिर है। कौन से समय में आ रहे हो तुमन ह? हमन आ रहे थे 92 हरे। तो नहीं, 92, 93 की बात। अच्छा, मोर जन्म के समय में। तोर जन्म के समय। हाँ। तब वो पैसा 10 पैसा, 5 पैसा चघे, अगरबत्ती चघे, तेला हमन ठंडा करत जान। पुराना पैसा 4 आना, 8 आना, 2-3 रुपये से मिल जाए, वही खुश रहना मन। हाँ। फिर ओकर बाद में ना, अंदर रह जाबे तो वहाँ राजा मन के लड़ाई होए बोलते ना, तो पे बना रही, सुरंग बना रही से। तो पुराना नागपुर तक जा खत्म होए से बोला तो भाई, लेकिन देखे नहीं, सुराग थोड़ा सा दिखते हुए कहते वो। तो वो माता के इतिहास के बारे में कुछ नहीं पता है, कैसे कैसे टाइप को करी, नहीं, तो पहली जमाना में वो भाई बहनी रिहिस कथे, तो बोला नीचे में अंधेला हो रिहिस कथे। तो वो भाई बहनी से तब बोला जैसे कि जेकर बेर दिन उही, बूढ़ी ती कर रुकबो बोल के तो रुक गे रिहिसे। रेंगत रेंगत जात रहिन कथे। त ओकर भाई कुकरू को से बोल चिल्लाई, त वही कर रुक गे से कथे भाई। हाँ, तो ओकर कुकरा बन गे कथे वो। हाँ, तो ओकर भाई कुकरा बन गे, सरापिस त वो ह। हाँ। तो वो टेकरा में पारुस में हे ते हरे ओकर भाई के। हाँ। वो गड्ढा में रह गे रिहिसे, तो गड्ढा में नहीं दिखे तो कहाँ गे दीदी, वो चिल्लाथे नहीं, कोई नहीं दिखे तो। हाँ। तो रुक रे, ऐसे बोल के रुके रिहिसे, तो वो रुके दिए हुई करे, ऐसे कहना है। हमन कहीं जात रहे। त संगवारी हो, मैं अभी आए हूँ नागपुर के शादी में। अउ ये हरे मोर सेकंड लास्ट वाले चाचा जी पवन साहू। अउ ये हरे ओकर सुपुत्र, का नाम है बाबू तोर? भावेश। बाबू? भावेश। बाबू नाम है भावेश, भावेश कुमार। अउ ये हरे मोर सबसे छोटे वाले चाचा जी पंचू साहू। हाय। हाँ, हाय कहे सीख गे मोर काका। अउ ये हरे मोर मंझला काका के लड़का हरे संतोष साहू। हाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तोर भाषा कोई नहीं समझे, नहीं समझे। अउ ये हरे मोर मंझला वाले काका जी, मतलब मोर पापा के बाद के ई हरे। हमर पापा मन पांच भाई होथे, ते सेकंड नंबर के चाचा मोर ई हरे। हाँ? एला पूरा छत्तीसगढ़ देखत हे। प्रभु पटेल जी कवर्धा से। एन कबीरधाम। प्रभु कबीरधाम। पटेल से। कोमल भैया बहुत दिन बाद मिले हैं। अबे यार, धुम्मस मारत हे। ये ऐसे शादी में आए हैं नागपुर। हाँ। हमारे भाई बबलू के। और ये हमारे बागड़े जी, हाँ। बचपन में हम इनके साथ खेला करते थे। हाँ। त संगवारी हो, हमन आ गेन हमर बबलू भाई के टिकावन वाले कार्यक्रम में, अउ हमर मन सन मिले बर आए हमर एदे रानी बहिन ह। जय जोहार संगवारी हो। तोर नाम ला बता ना। मोर नाम लक्ष्मी साहू हे। रानी। लक्ष्मी नाम। अच्छा, लक्ष्मी नाम हे। अउ ये हमर दमाद कहाँ हे? वो देख, का नाम हे ओकर? सन्मुख। सन्मुख। ए सन्मुख, आ ना। अच्छा, वो ह टिकावन लिखवात हे। बाय। मोर सास के टिकावन, अउ हमर मन के टिकावन लिखात हन गा। अइसे माहौल चिन्ह लेगा, कोन आथे? अब ये हरे हमर दामाखेड़ा वाले दमाद जी, हमर ज्योति बहन के यहाँ खड़े। अउ वो हमर दूल्हा राजा मन हे ना, वो तरफ हावे संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। भाई को बोल दे कि का बोल दे, मेरा भाई बोल दे। वो अपन दुल्ही सन में मगन हे गा। अब डीजे बंद हो गए, कब अउ हमर संगवारी हो, मोर लइका मन ह ना एकदम बिफड़ गए हे, त मैं अपन देखात मोर लइका मन ला, ये मन ह एकदम बिफड़ गए हे ना, तो मनाए बर हमर यहाँ बंधु आ हे, अउ मोर लइका मन ला मनात हे फूल किसी के। या दे, का रे ऊ? बुगुर बुगुर बरथे। नाको बहाथे का बेटी? का रे बुगुर बुगुर बरथे का बेटी? एकल, एकल, एकल धर ना, एकल, एकल। त मोर लइका हे, करके फूल मन सजे तेल दिखत हे। अउ ओकर साथ में खेलत हे। ए बिफड़ गे रिहिसे। सोबे बेटी, सोबे। नाकू निकलत हे, नाकू साफ कर दे बंदे। आ देख तो पुलिस आहे टुमकाल। अउ किशन कहाँ हे? आ दे। किशन वो हाथ दे खेलत हे। अउ ये हर पूरा मैरिज हॉल संगवारी हो नागपुर के। त संगवारी हो, हमन हा शादी मान ना, त हमर रानी बहनी कहाथे एक ठन, कौन से वाले गाना कहाथे रानी? पीना है तो जीना है। हाँ, वो वाले गाना में सन्मुख के सामने मोला बनाओ, ऐसे कहाथे गाना में डांस करे बर। मैं गाना एको घाव नहीं सुने हो, का गाना हरे ते? पी पी के जीना है, तेला कथे जीना है। पैसा है त आगू करिश्मा। ए करिश्मा, ए खड़े हवे ने, मो करिश्मा। बता, नटकारिन बनाहूँ जी एला। मोर करीना, मोर करीना हाथ दे हवे। पूरा दुनिया जानथे। मुही नहीं जाने भाई, ये हमर भांची हरे। एल्बम में खाली होही त मोर करीना जगह होही त बता दो जी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। लीड रोल, लीड रोल मिली, लीड रोल। नटकारिन बनहूँ करे जी, ये पोस्ट दे दूँ एक आध जगह में, मस्त। मैं घर में बैठ के खाऊँ, ये कमा के डायलॉग कटे बे रानी। बोल बे डायलॉग। एकदम डुप्लीकेट वाले रोड पे। वो थोड़ा रोवाए लगते हो। हाँ। देखो संगवारी हो, ये दे जोरन में आए। बड़े वाले रोटी। रोटी। अउ का का है? इतना बड़े लड्डू। हमर ढाने से वाला लड्डू नहीं बना, लेकिन अभी आए नवा बहू के ला। इतना सारा सामान। ए हाथ के रोटी देख, ऐसे वाला गोल गोल के बनान। वो का हरे? नहीं जाने, ये का है? का रोटी हरे, का रोटी? तवा रोटी। वो जी। का रोटी? सूजी रोटी, सूजी रोटी। ये का रोटी? पबजी। पबजी खेले वाले। पपची रोटी हरे वो, पपची। हाँ। तो संगवारी हो, जय जोहार। मैं अभी आए हों नागपुर के वाष्प वाले बिजली क्षेत्र में, जिहाँ भाप से बिजली बनाए जाथे। सबसे पहली तो वो जो बड़े-बड़े दिखत ना हो, तीन ठन, बहुत बड़े-बड़े वो है, टावर से भी बड़े, आपको टावर भी जान सकते हो, टावर से भी बड़े। तो ओमा ना पानी डाले जाथे, पानी ला गरम करे जाथे, गरम होए के बाद में वहाँ भाप बनथे, तो भाप ला टरबाइन में फिटिंग करथे और टरबाइन से जो यांत्रिक ऊर्जा ला, वाष्पिक ऊर्जा ला यांत्रिक ऊर्जा में बदले जाथे, और ओकर बाद में यांत्रिक ऊर्जा ला टरबाइन फिटिंग करके बिजली पैदा करे जाथे। मतलब ऐसे टाइप के ही कुछ हवे, ज़्यादा जानकारी मोर नहीं है। तो ये वही क्षेत्र हरे संगवारी हो, जेमा पूरा जैसे हमर छत्तीसगढ़ में बिजली उत्पादन केंद्र कोरबा आय, तो उसी प्रकार से महाराष्ट्र में ये ह बिजली के क्षेत्र आय। एक ठन अउ दिखात हूँ, या तो ये पुराना पावर हाउस हरे, दिखत हे, दिखा दे, अच्छा दिखा दो यार। चिमनी असन पहले पाँच छः ठन रहिस हे, अभी पूरा कम हो गए हे, और पूरा पूरा चेंज करके अभी ए पार्ट ला दे, ए पार्ट नया पावर हाउस बनाथे ना संतोष। तो ये रहिस संगवारी हो हमर कोराडी के, जिहाँ मैं आए हों तेकर विशेषता, मतलब यही सब में बूता करे बर हमर दाई ददा मन ह पहली आए रहिस हे बहुत बहुत साल पहली। और तो यहाँ धीरे धीरे करके बस गए, तो मोर माँ बाबू मन तो ना गर्रापार में रहिथे, वो मन ह 2009-10 से हवे गाँव में, ते अभी गाँवेच में हवे, ओकर फिर पहली खुद कमात रहिस हे। और मोर काकी काका मन पूरा अभी इच खुद ही कमावत हे। तो ये संगवारी हो, मैं अभी नागपुर आ रहे हों, तो मैं पूरा जितना भी हमर परिवार है ना, तो बाकी परिवार मन इहें रहिथे नागपुर में, और बाकी हमर घर में। त संगवारी हो, बर बिहाव ला निपटा के हमन ह आगे हन लोग लइका मन ला घुमाए बर चिड़ियाघर में, मैत्री गार्डन, जैसे कि महाराज बाग, नागपुर के फेमस। बचपन में हमन यहाँ आए रहेन संगवारी हो, यहाँ अच्छा अच्छा जीव जंतु देखे बर मिलही आप मन ला। चलो यहाँ के आनंद लेवाथन। लोकेशन बता दो। हाँ, हमर लइका ना रे, आर्टिफिशियल हाथी देख के खुश हो गए हैं। अभी तो पता। चलो, कतका टिकट कटाथे? तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं महाराज बाग, महाराष्ट्र के प्राणी संग्रहालय, जैसे कि हमन चिड़ियाघर किथन वैसने। और हमन संग में आहे दे मोर नोनी है, मोर मंझला वाले चाचा जी घनश्याम काका, और ये दे मोर मैडम। जय जोहार संगवारी हो। और ये दे मोर सबसे शैतान बाबू चंद कुमार, और ये मोर काकी हरे दे, और ये हा चित्रेखा नोनी के सास हरे, मोर बहनी के। और संतोष भाई हा, और सन्मुख भाई है ना, गाड़ी पार्किंग में लगाए बर गए हे। ओकर बाद में देखाहूँ संगवारी आप मन ला शेर, बघवा, भालू, ना बेटी, का देखबो बेटी हो ना? हाँ? हाँ। हाथी। सही में का पर हरे? ये ह नवा नवा वाले पेड़ हरे संगवारी, असन टाइप के हमन कभू नहीं देखे रहेन। का पेड़ हरे ते हम। ये हमन टिकट ले रहेन संगवारी हो और निकल गेन हमन ह यात्रा के लिए। ये टिकट घर और यहाँ से हमन ह पूरा टिकट लेहन। चलो अब निकलते हैं सैर के। ये अभी हमन आहन मछली घर में। अब ये देखो मछली मन ला, बड़े बड़े, बड़े बड़े मछली देखत हस बेटी। अरे तो हाथों बड़े जान मछली देखो। मंगर से एकर मुंह छाए हवय। समुद्री मछली मन ह समुद्र में पाए जाथे। पूरा वीडियो बनाऊं तो पूरा मेमोरी फुल हो जाही। ये संगवारी हो, जो दिखत हे, नील गाय हरे। याद दे कका, काई बोर निकल गए। काला बेटी? नान नान खाथे? हाँ। नील गाय मन ह? हाँ। काला खाथे? नान नान के। रांध रांध के खाथे कांदी मन ला? हाँ। जानेस? जानेस? हाँ। खाथे, हाँ, उसने खाथे, जानेस? जानेस? हाँ। लइका भारी एक्साइटेड हो गए। अउ बहुत नखरा वाले संगवारी हो, घाम लगथे कि ना, ये पटका ला बांध ले। ये देखो जी, हिरन हे। कहाँ हिरन? वहाँ दे बड़क ले हिरन चरत हे बेटी। किशन कहाँ हे? ए किशन, किशन, वो देखो, वहाँ दे बड़ बड़ हिरन। धबधबा कोती? ऐसा रहिसे, वैसन वाला रहिसे। वो बड़े बड़े सींग वाले मन, हाँ, दुरिहा में हावे ना। वो मन लड़का हे। वो देखो, वो दे, जते सींग वाले तो लड़का वाला हे। और जेकर सींग नहीं ना, वो लड़की हे। मजा आत नहीं किशन? हाँ। हाँ? का का देखे हस बता? अभी जैसे का का देखे हस? हिरन। वो हिरन, वो हे, नील गाय नहीं देखे हस? नहीं। वो मारी। पूरा नहीं मारे। वो देख, मंजूर हो बेटी। मियाऊ नहीं कहा है। मंजूर हरे, मंजूर। भालू मन तो सोए हे। ओए भालू बेटा। हाथ एक लाख यार, एक लाख, ए भाई संतोष, एक लाठी वाला। तोर मौसी हरे का? हाँ, तोर मौसी, ओकर मौसी खड़े ना बेटी। तोर मौसी हे का? दोनों मौसी मन खड़े। तोर मौसी हे। तोर मौसी हे का? तोर मौसी हे ना नोनी? वहाँ देख पास शेर हे। वहाँ देख। कहाँ हे? नहीं का जी, भगा गे का जी? हाँ? हाँ, वो दाई हे। वो पूरा चिड़ियाघर। तो हाथ दे करन सुआ। ये मिट्ठू कहाँ बैठे हो? मिट्ठू कहाँ बैठे हो? करन सुआ। कुछ भूत आहे, भूत आहे, भूत अब्बड़ चिल्लात हे। भूत वाले, वो फ्री वाले हरे कि? पैसा लेके। कतिक टिकट कथे? ऐसे? तोला डरवा दिस ना बेटी भूत में। हाँ। तो संगवारी हो, हमन ह देख दिन महाराज बाग ला, मतलब जानवर मन ला। अब हमन जात हन दूसरा जगह, सूरा बोर्ड कथे तिहाँ। अब कैसन रहथे जाए के बाद में समझ में ही। सूरा बर्डी कथे तिहाँ। सूरा बर्डी जाबो। हाय गाइस। हाँ। हाय। हम जाबो सूरा बर्डी भाई। हाँ। एकदम चरचरहीन हो जाबे का बेटी ते हम? वाह। अभी, हाँ? रुक ना, ले देखा। तो अभी हम आगेन संगवारी हो सूरा बर्डी कथे तिहाँ। अब मैं तो कहूँ नाम अब नहीं सुने रहे हूँ, तो देखथन का है तेला ये सूरा बर्डी में आगे में। आज सबो भाई भौजी सबो झन ला मैं घुमात हूँ मोर पैसा से। सन्मुख ना एकदम चुपचाप रहथे, कुछ नहीं गोठियाए। मैं चुपचाप रहता हूँ। रानी नहीं है, तेकर सेती चुपचाप है बेचारा है। मोर बहनी है ना, वो जीजा दिमाग खराब कर डालथे। वो गाली सुनती सीधा। ये ठीक है। ये बड़े जान शिव के पहाड़ है। और वो अंदर में पूरा गुफा गुफा में मंदिर है कथे। पैसा फेंक दिस का? राम भगवान है बनत है। देख ना, पैसा मन देख कितना सारा है। कैमरा में नहीं आत, लेकिन कहाँ पैसा फेंके है। किसान घलो फेंकिस का रे? गुफा, गुफा चलो। यहाँ ना संगवारी हो, फोटो लेना, वीडियो बनाना सख्त मना है, ओकर वजह से मैं ढंग से अच्छा से नहीं बना पाता। बढ़िया, अच्छा अच्छा जगह है, पूरा गुफा है ये। लेकिन संगवारी हो, गुफा में बहुत सारे देवी देवता के दर्शन करे के बाद अब हमन वहां से निकल गेन और पहुंच गेन गणेश टेकरी में। किशन कहाँ है? जय श्री कृष्ण भगवान। भगवान बड़े जान पेड़ में बैठे, मतलब पेड़ के खाल्हे में। अभी संगवारी हो, हमन आ रहे हैं नागपुर के गणेश टेकरी, गणेश जी के दर्शन करे बर, जो एक बहुत बड़े पेड़ के नीचे में स्थित रहिस हे। वीडियो फोटो ज़्यादा बनाना वर्जित है यहाँ, तो नहीं बना पाए हम यहाँ। बस ये हमारे सब घर परिवार हवे सब। देखो। ठंडा फुहारा जी। हाय। भले ऊपर भले ना हवा, पानी के फुहारा निकलथे, तेला देख के कहाँ रे। नागपुर के सेंटर है। ये है नागपुर के सेंटर है कथे। अब आगेन संगवारी हो नागपुर में हमन हा, हमर रानी बहनी के घर में। अउ संतोष ह लाहे, तेकर बर प्रसाद, मोदक। मोदक। देखा कैसे रहिथे मोदक हा। ये गणेश जी के महाराज के प्रसाद। अउ दुर्गा माता के प्रसाद करे लड्डू। ये करे सबके सब अभी आराम चलत हे। अब ये हरे घर अउ सन्मुख भाई हो दे चेंजिंग करे। त संगवारी हो, घूमत घामत आज के हमर दिन ह कंप्लीट हो गए, लेकिन घूमई ह पूरा नहीं होए। अउ सब उंघासी लगे चालू हो गए, सब एती तेती देखत हे। अब हमन ह जाने वाला हन एक और जगह, जेला नारायण स्वामी जी के मंदिर कहे जाथे, वहाँ जाए के बाद में वीडियो बनही। चरण पादुका हरे का जी? ये मंदिर में फिर से वीडियो बनाना मना है। ये अभी हमन आ गए हन कौन से मंदिर? कौन से मंदिर है संतोष? नारायण स्वामी मंदिर। नारायण स्वामी मंदिर। हाँ बेटा, कैसे कहते बेटी? कैसे कहते? काला? टूरी मन हा। ये ज्यादा वीडियो नहीं बना सका, ऐसे बता ना। हाँ? यहाँ तो